मेरी माँ, मेरे सर के ऊपर माँ बाबू का जितना कर्जा ना, आज मैं सारा तारूंगा, बता के कुछ हिसाब है। उसकी माँ न्यू बोली, किसने बहका दिया रे? माँ बाबू का कदे कर्जा उतरया, आज तईं किसे पे उतरया हो तो इब उतरे। न्यू बोल्या, मैं तारूंगा। न्यू बोली, बेटा, किसने बहका दिया, तेरा भरम हो गया, ये नहीं होया करता। सरवण बरगे बेटे हो के जा लिए, भगवान राम बरगे बेटे हो के जा लिए, उन पै नहीं कर्जा उतरा, तू कुकर तार देगा? जब छोरा नहीं मान्या, न्यू बोल्या, माँ, मैं कर्जा तारूंगा, तू बता तो सही। भाई बात सुनो भाई, बीच में बात ना करो, फिर आनंद नहीं आओगा। न्यू बोली, बेटा जे नहीं मानता तो फिर मैं ज्यूकर कहूंगी न्यू कर देगा? न्यू बोल्या, माँ कर दूंगा। न्यू बोली, देख स्यामी एक ईंट पड़ी है, तन्नै दिखे? बोल्या, हाँ माँ दिखे। न्यू बोली, भाज के वा ईंट ठा के ल्या। छोरा भाजा भाजा गया, कोई खास बात नहीं, 2-2.5 किलो की ईंट, वा ईंट ठा ल्या। न्यू बोल्या, ले माँ, के करूं इस ईंट का? सिर पै तै चुन्नी तार के न्यू बोली, इसनै आंगण में बिछा ले। छोरे नै वा चुन्नी आंगण में बिछा ली। माँ इब के करूं? न्यू बोली, बेटा इस ईंट नै चुन्नी के बीच में धर ले। छोरे नै ईंट धर ली बीच। माँ इब के करूं? बोल्या, इस चुन्नी नै इस ईंट के चुगरदे कै लपेट ले। वा ईंट उस चुन्नी में लपेट ली। माँ इब के करूं? न्यू बोली, बेटा इब मेरी बात नै ध्यान तै सुण, आज घर का सारा काम तू करेगा, मैं हाथ भी नहीं लाऊं काम के। अर या ईंट तन्नै पेट के बांधणी है आड़ै, खुलणी नहीं चाहिए, करड़ी सी बांध लिए। न्यू बोल्या, माँ ये के कोई घणी बड़ी बात थोड़ी, मैं 1 मिनट में कर दूं काम, तो जिम में जाऊंगा नहीं सांझ सवेरे, ये तो किमे नहीं मेरे लिए कोई बड़ी बात नहीं। छोरे नै के करया, ईंट धर ली पेट पर, पाछै गांठ मार ली करड़ी सी। जेठ का महीना, तड़ तड़ पसीना आवे, बिजली उस दिन आई नहीं, इन्वर्टर भी बोल गया, कितनी देर चालेगा? आंगण में काम करे तो घाम लागे, लू चाले, और भीतर काम करे तो पंखा नहीं चाले। इब माँ तो पड़ोसियां के जाके बैठगी पंखा नीचे, क्यों? न्यू बेरा था काम छोरा आप करेगा सारे दिन, परीक्षा ले रही थी। इब किम्मे भी काम करे, ए न्यू बैठण नै होवे रे, वा ईंट उसके गोड्यां अड़ जा। बड़ा दुखी, बड़ा परेशान हो गया, पसीना में पसीना, बुरा हाल हो गया, जी काहल हो गया छोरे का घणा भूंडी ढाल। 2-1 घंटे तै वा ईंट पेट के बांधे राखी, तीसरा घंटा शुरू है ना, घणा काहल हो गया, बोझ घणा लागण लग गया। काढ के ना वा ईंट खोल के ना गांठ फेंक के मारी। अर वा गिरती गिरती स्यामी गेट में माँ बैठी थी पड़ोसियां, उसके पैरां धोरै जा पड़ी। अर वा एकदम कुर्सी पर खड़ी हुई, न्यू बोली, अरे के होया रे? न्यू बोल्या, माँ, के फंड कर रही है? मन्नै तो कर्जा तारण की कही थी, तन्नै मैं बोझ मार दिया, तन्नै दुखी कर दिया, मैं परेशान हो गया री माँ, यू के करवाण लाग रही है? उसकी माँ न्यू बोली, छक लिया बस, कर्जा तारा था। बोल्या, करवाण के लाग रही, न्यू तो बता दे। न्यू बोली, बेटा, मैं तेरी परीक्षा लेऊं थी और तू इस परीक्षा में फेल हो गया। न्यू बोल्या, परीक्षा लेऊं थी? हाँ। किसी परीक्षा? मेरे समझ में नहीं आई। न्यू बोल्या, बता माँ, किसी परीक्षा? न्यू बोली, बेटा सुण, अरे मेरे लाल, तू तै 2 घंट्यां में छक लिया रे। बेटे, मन्नै 9 महीने अपणे गर्भ में राख्या था, अर कदे न्यू नहीं कह्या कि मन्नै बोझ लाग रह्या है। अर तन्नै तो 2 घंटे काम करया घर का, दिन रात अकेली काम करने वाली थी, सारा घर का काम खुद करया थी। अर सुण बेटे, तन्नै तो ईंट ऊपर बांध राखी थी, तू मेरे पेट के भीतर था। कदे तो मेरे पेट में दर्द उठ्या करता, कदे मेरै चीस लाग्या करदी, कदे मेरै सिर में दर्द रहा करता, कदे खाया पिया उल्टा पड़ जाया करता, कई कई दिन तक बुखार नहीं जावै था, कई कई दिन सिर का दर्द नहीं जावै था। बेटे, ये तो 9 महीन्यां का दुख न्यारा, अर जिस टेम तू जाम्या ना रे, मन्नै सोधी नहीं थी, मैं तो बेहोश हो गई थी, दर्द इतना था। सज्जनों, मैं नहीं कहता, दुनिया के तमाम डॉक्टर एक बात कहे हैं, प्रसव पीड़ा बोलते हैं उसको। जब माँ एक बच्चे को जन्म देती है, उसतै बड़ा कोई दर्द नहीं बताया पृथ्वी पर। एक मर्द पर कदे भी ना झेला इतना दर्द, एक माँ उठाती है अपने बच्चे के लिए। न्यू बोली, बेटे, जब तेरा जन्म होया, मैं बेसुध पड़ी थी, उस परमात्मा के हवाले शरीर था, के बेरा बचूंगी कि नहीं, लेकिन परमात्मा ने पुकार सुनी, तेरा जन्म होया। मेरे लाडले, स्याणे आदमी तो न्यू कहे सैं, इस शरीर की चमड़ी उतार के उसकी जूती बना के माँ बाप के पैर में डाल दो, जब भी इनका कर्जा नहीं उतर सकता। बेटे, इतना आसान नहीं है, छोरे के नीची नाड़ होगी। और ये बिल्कुल सही कहा गया है मेरे भाइयों, मेरी बहनों, कि पीपल से बढ़कर कोई छां नहीं होती, गर जिस्म है मुर्दा उसमें जान नहीं होती। यूं तो बंध जाते हैं दुनिया में अनेक रिश्ते, मगर अपनी माँ से बढ़कर कोई माँ नहीं होती। माँ तो माँ ए हो है। कई बार मैं भजन गांदा गांदा माँ के मैं भी रोण लाग जाऊं। जो समझदार लोग हैं, वे तो समझ जाएं भाई इसकी माँ मर रही है, याद आ रही होगी। जो मूर्ख हैं, मूर्ख लोग जो मेरी टांग खींचने वाले, जो मेरे पर जले हैं, जो मेरे विरोधी हैं, वो कमेंट करेंगे, वाह क्या ड्रामा है, क्या एक्टिंग है तेरी। भले माणस, मैं तो ड्रामा करूँ हूँ, मैं तो एक्टिंग करूँ हूँ, परमात्मा से दुआ करता हूँ कि कल को तेरे साथ कुछ ऐसा ना हो कि ये ड्रामा तन्नै भी करना पड़े। किसी के आंसुओं का मजाक ना उड़ाएं कभी भी। जिसके लागे वो ही जाणे, बिन लागे बता कौन पिछाणे। सज्जनों, वो आंसू ऐसे ही नहीं आते, वो कोई एक्टिंग नहीं है। हंसणा हंसाणा एक कला है, रोणा रुलाणा कोई कला नहीं है। भोग लगवा दो पंडित जी एक बार, 2 मिनट लगा। आओ इब सुणो ध्यान से, सबकी रीस हो जाएगी, पर उस माँ की रीस कोन्या हो जो अपने गर्भ से, अपनी कोख से हमें जन्म देती है। माँ तै बड़ा तो भगवान भी कोन्या। भगवान ने भी माँ ए जाम्मै सै। जिसने हम कृष्ण भगवान कहां सां, माँ देवकी ने जाम्या है, जिसने वीर हनुमान कहो सो माँ अंजनी ने जाम्या है, अर जिसने या दुनिया श्री राम भगवान, श्री राम, श्री राम राखै सै, माँ कौशल्या ने जाम्या। ऊपर तो कोई नहीं पड़ रहा, सब माँ के गर्भ से निकलते, माँ तै बड़ा कोई भी नहीं। आइए, जो अपनी माँ की आत्मा दुखाता, उससे बड़ा नीच, पापी, घटिया कोई भी नहीं है। ध्यान तै सुनियो, एक एक बोल लाख रुपया का। क्या लिखा? आरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। गेल्या गाया करो, ये सीखण के भजन हैं, ये काम आवैंगे। बहुत बढ़िया बढ़िया बोल लिखे हैं। आरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। मेरी माँ जन्म देण आली, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली। 9 महीने तक बोझ मरे सै, 9 महीने तक बोझ मरे सै, 9 महीने तक बोझ मरे सै, 9 महीने तक बोझ मरे सै। करड़ा हिरदा खूब करे सै, करड़ा हिरदा खूब करे सै, करड़ा हिरदा खूब करे सै, करड़ा हिरदा खूब करे सै। आरी री तू सहती सौ सौ चीस, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तू सहती सौ सौ चीस, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस। प्रेम भाव की खान कुआवे, प्रेम भाव की खान कुआवे, प्रेम भाव की खान कुआवे, प्रेम भाव की खान कुआवे। सबतै बड़ी महान कुआवे, सबतै बड़ी महान कुआवे, सबतै बड़ी महान कुआवे, सबतै बड़ी महान कुआवे। आरी री तेरा रूप जणू जगदीश, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरा रूप जणू जगदीश, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस। देवी देवता जितने जग में, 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 तेरा दर्जा ऊंचा सब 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 में। तेरी ममता की गजब रईस, मेरी माँ जन्म देण आली। तेरी ममता की गजब रईस, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस। जब तक धड़ में सांस रहेगा, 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 रामधन तेरा दास रहेगा, रामधन तेरा दास रहेगा, बागसरिया तेरा दास रहेगा, बागसरिया तेरा दास रहेगा। झुक्या रहेगा चरणा में शीश, मेरी माँ जन्म देण आली। झुक्या रहेगा चरणा में शीश, मेरी माँ जन्म देण आली। आरी री तेरी होती कोन्या रीस, मेरी माँ जन्म देण आली, मेरी माँ जन्म देण आली। बोलिए जननी माता की, जगत जननी माता की, सच्चे दरबार की। अच्छा लगे ताड़ी बजा दो। आइए।